साले हो। काय होइस रे घोटली? अरे साले हो, जाए बर तो जात हन पार्टी मनाए बर न्यू ईयर के, लेकिन कदे कन जाना हे ते जगह ल डिसाइड करे हो रे? हाँ बे, मोला तो आइडिया नहीं हे रे, कदे कन जाना हे तेन हा। तेकरे सेती कथों साले हो, पूरा एकदम प्लानिंग ला बना के निकलना चाहिए कहि के। वाह, तुमन टेंशन काय बर लेथो रे पगला? मैं ह रास्ता बतात हूँ, चल ना चुचरू, तिही धान लेगबे। एक नंबर व्यू हे, छत्तीसगढ़ के एक नंबर जगह हरे ओहा। ऐसे बात हे काय जी समारू? ले रे भैया, लेग लेग तोर मस्त जगह में। अउ पानी वानी के नहीं, फुल व्यवस्था रहना चाहिए रे बाप। का हे दे, घर के बर्तन भाड़ा मन ला लेगत हन, अउ करिया हो जाही ता धोए लागी नहीं गा? साले ओ जगह में नहीं रे, पानी वानी एकदम भरपूर हेबे, तोला हागे के मन लागी त हाग घलोक लेबे। मोला तो गए जोर से मुतासी लागत बे। अरे रोक ना रे साले तोर गाड़ी ला रे, नित पेंटे में मुत डारहूँ। ए ट्रक खाली ओसने छरे, एक कन धुरिया गे नहीं या ने लागत हे, ओ लागत हे कहि के स्टार्ट हो जाथे। ले कोनो बने जगह देख के रोक देबे। ले बे, जा रे साले मुतरा, जल्दी आबे। जा रे साला कहीं के, पहली तो टंकी ल खाली करके आ। ए साला कुकरी ल घलोक धरे धरे गा एकदम गरू लाग गे। अरे उदान चरबे, जा जा जा, अउ एक आध किलो अउ बढ़ जाही। अबे साले चुचरू, मोला मुतू उतू कुछु नी लागे हावे, पौवा लेबो कहिके रुके हावों ए गांव में। दद्दा, एकरे सेती रोका हस रे गाड़ी ला। अरे साला कहीं के, एकर बाद ओ धान अउ कुछु नी मिले रे बेटा, तेकर ले पहली ले लेथन, ओकर बाद चुपचाप राख देथन, ओकर बाद लास्ट में पियत रहबो। कैसे? मस्त दिमाग लगा हस रे भाई घोटली। वाह, कैसे बे अभी ते मुते ल नी गे हस रे? सुसु नी लागत हे समारू भाई, ये दे पेट ह पिरात टट्टी लागत हे। अरे जा ना साले, त काय बोक बोक काय देखत हस? हाँ, हाँ, जात हूँ, जात हूँ, जात हूँ। खत्म। देखत हस साला ल टट्टी लागत रहिस हे, सुसु लागत कहि गाड़ी ल रोका दे रे भाई। हाँ, ओ टुरा कुसने ता जानथस काय? काय अकन खा लेथे साला हा, अउ पचाय ल सके नहीं, तेकर कारण बार बार टट्टी जात रथे। और कितना दूर बचा हे रे बाप? ए तो बस, बस एक कन अउ दूर ये हे, ओकर बाद पहुंच जाबो। अरे जल्दी से कुकरी साग रांधेंगे क्या रे मेरे बाप, मेरे को भूख लगा है। अरे रुक ना रे साले टुरा ल तो आ जान दे, तान जाबो कहत हों ता। अरे कोन हे गा टूटहा उटहा घर में? कोई रथो कि नी रहो गा? हाँ बेटा बोल, काय चाहिए रे तोला, काय बर आए होबे इहाँ? बस बस बबा, मोला इहीच चाहिए अउ कुछु नी चाहिए। तेहा त एकदम भगवान बरोबर आ गे हस रे भैया। इहीच ला ले बर आए रहेंव मैं गांव में। पौवा चाहिए का रे बेटा तोला? अहो, पिकनिक मनाए बर जात हन गा नवा साल के, ता एक कन चुप्पे चाप में हा पौवा ले लाहूं। ले दे 100 के कतना कन देबे तेला दे रे भैया। ले दे रे बाबू, एला पीहूं कहिके निकाले रहेंव, ए तोरे भाग में हे, तिही पी लेबे। ले ले त लान लान। ले ठीक हे बबा, त मैं जात हों गा। कैसे बे चुचरू, अतना देर हो गे, टुरा कैसे नी आथे, कहीं मर वर तो नी गे हे? कि कुला धोए बर पानी मिलिस कि नी मिलिस होही ते? आतेच होही, आतेच होही, अब आतेच होही, हो गिस होही ओकर काम हा। काम हा? हाँ, हागे वाला काम हा जी, हागे वाला काम हा, कहा? हाँ, ये दे आ गे। चलो रे, जाबो का, लेट मत करो। त तेहा अउ कैसे बैग ला कैसे अरो दे हवस, काय हावे बैग मा? ओमा, ओमा, ओमा कुछ नहीं हे, हे खंग गे रिहिस नहीं हे। ए दे मसाला मन खंग गे रिहिस गा, त मिही मंगाए रहेंव, मिल जाही त लानबे कहिके, उही लाने होही। अच्छा, ऐसे का? एती ओती के सामान नहीं रहना चाहिए रे भाई। ले चलो त, चलबो का जी? हाँ, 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 चलो, चलो, चलो। चलो बे, लेड़गा हो, उतरो, ए दे आ गेन। ये तो ठाड़ एक नंबर जगह हे समारू, पिकनिक मनाए बर। एकदम दिल खुश हो गया रे बाप इस जगह को देख के। हाँ, हाँ, चलो, चलो, अब उतरो, अब गाड़ी साइड में लगा रे चुचरू। कैसे बे, बोक बोक देखतेच रहू का? चलो चटई वटई ल बिछाओ। हाँ, चल रे डामर, झोला में चटई निकाल के लगा बेटा। ये ले, हो गया बॉस। हाँ, ठीक, ठीक। चलो बे, लेट नी करन, जल्दी से एक आध झन जाओ, बने सुक्खा लकड़ी ल बीन के आहू रे। लेन ठीक हे, फिर मैं जात हूँ लकड़ी लाए बर। ले त फिर मैं दे चूल्हा ल तैयार करत हूँ, अउ मैं ह नहीं पानी ल भर के आवत हूँ। हाँ, लेन ठीक हे, ठीक हे, जाओ, जाओ। चल गा, सब अपन अपन काम में निकल गे। महू साले अब्बड़ थक गे हावों, एक कन आराम कर लेथों। हाय दई, एक कन थक लागत हे, एक कन सूत जथों। ए साला लफरहा टुरा मन ला करन दे काम। यहू साले घोटली हा लकड़ी जल्दी से लानतिस काय तान बने आगी ल बारतेंव कहत रहेंव। ये ले छोटे, देखेस ते नाम लेस अउ मैं आ गेंव सीधा। चल अब चूल्हा बना के आगी मन ला बार आइन। हाँ बे, शांत रह। ये ले रे, बर गे आगी हा। चल अब ए कुकरी ल मारे ल लागही, कहाँ हे कुकरी हा? कुकरी दो मेर सुते हे बे, पहिली ते बता समारू कहाँ हे? अबे, अबे, ओ टुरा घलोक सुत गे हावे, ओ देख ना। ए साले हा, हमन एती काम करत हन, ए हा आराम फरमात हे। चला दादा, टुरा ल उठाबो। अबे समारू, अबे। देखत हस, देखत हस, टुरा कइसे नींद परे हे तेन हा। अबे उठ ना साले, कुकरी ल मारे ल लागही, आगी हा बरत हो दहन। कैसे रे बीड़ू लोग, ये समारू को क्या हो गया, आए? मामा मर गे हे। सही में? अरे उठ ना भाई समारू, अभी तो कुकरी साग चूरे नहीं हे रे, कैसे मर गे हस? अरे साले, तेहा चुप रहबे कि नी रहस रे डामर? तो चुप तो तू तेहा तो केहे हस बे कि मर गे हे कहि के समारू हा। अरे साले मर गे हे, इसने केहे हों त तेहा सही मान लेबे का रे? अच्छा, अच्छा, मतलब नी मरे हे। त सोच बाय का ना यार, नी मरे हे कहि के। ते हरे साले शांत रह, सुते हवे तेला उठावत हन। अरे, अइसे। आम न्याम न्याम न्याम। काय होइस बे, एकर चिल्लम चोर काय बर करत हो? साला हमन चिल्लम चोर करत हन का रे, सुत गे हस तेला उठात हन हमन। त काय बर उठात हव, जाव ना, आगी ल तो बार डारे हव काय? आव अउ कुकरी बनाव अउ खाए के बेर उठाहू भई। वाह रे साले, तोला खाए के बेर उठाबो, हे ना? एक ठन नानचुन कुकरी कतर के लान डारे हावे अउ साले हुसियारी मारत हे। त नी मारबो रे। रहा रे ले साले डमरू, तहूँ कुछु मत करबे, काय करथे देखथन ए टुरा ह। हाँ, ठीक हे ना बीड़ू। ले रे साले रोनहा हो रो मत, बनावत हवों मेहा। हाँ, जा बे, हमू मन ला एक कन थक लागत हे, हमू मन बैठबो का रे एक कन। जावत हों बे। चल रे कुकरी, तोर जिंदगी अतनी देर के रिहिस बेटा, आई। चल आजा, आजा, आई। चल रे भाई गोटली, हमन अपन चेपटी ल पीथन अब। हाँ, चल, चल, ओ दे बैग में हावे। अरे जा तो डमरू, कढ़ाई लानबे बेटा। हाँ। ये ले। हाँ, हाँ, चल, चल, अब कढ़ाई ल आगी मढ़ा। हाँ। ये ले। हाँ, अब शांति से मोला कुकरी साग बनान दे, आई। हाँ, हाँ, ठीक हे न, कइसे बनाथस, महूँ देखहूँ। चल, चल, निकाल रे भाई चेपटी ला, अब सबर नी होत हे। अरे ले ना पगला, निकाल देंव। त एके ठन लाहस काय जी? हाँ ना पगला, एके ठन मिलिस, दूनों भाई पानी ल डाल के पीबो। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, त बन जाही फेर। देखत हस रे डमरू, ए दे अइसने बनाथे। हाँ भाई, देखत हों ना। अब एकर बाद एमे मसाला खंगही त मसाला ल डाल दे, तहन हमर चिकन बन के तैयार हो जाही। ये गप, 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 गप। अरे दे न बे मोरो कोती ल रे। ए ले। ए गप, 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 गप। ए दे अब चुर गे ना, अब आगी ला बुता दे। अबे, अबे समारू, ओ टुरा मन तो काय तो चुप्पे चाप पियत हे। आय, काय पियत हे रे? एकरा ले नी दिखत हे, पास जाके देखे लागही। चल आत दे टुरा मन, काय करत तेल देखबो। अबे, अबे समारू आत हे, चेपटी के बाटल ला फेंक रे। खत्म। हाव, हाव, एक राउंड अउ मारन दे तहन फेंकहूँ। आ, गप, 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 गप। कइसे बे, काय पियत हो चुप्पे चाप दूनों झन, आई? काय पियत हन बे, ले, ले, तिही बता ना रे। साले हो, काय पियत हो तेल मैं कइसे जानहूँ रे? काय पियत हस बे चुचरू, बता तो। हम लोग तो वैसे कुछ नहीं पी रहे थे यार, ये घोटली बोला दो राउंड चेपटी मार लिए। साला हो, मैं जानत रहेंव तुमन ह कुछ न कुछ गड़बड़ी करत हो कहिके। ए साला घोटली, धरवा के साथ मत रहबे कहिके कतका बताहूँ तोला, तब ले मानस नहीं रे। अउ ओ दहन कुकरी ह बन के तैयार हो गे, अब कोन खाही ओतना कन साग ला, बता ना। ले ना रे भाई समारू, माफ कर दे, गलती हो गिस रे, कइसे करबो? ले भाई समारू, एक कन झुमरासी झुमरासी लागत हे, बाद में बात करबो। ए दे हो गे का, दारू के नतीजा बतावत हे बेटा तुमन ला। ले भाई, एक कन सुतत हों। अबे रुक ना रे साले, महूँ ल नींद लागत हे, सुतहूँ महूँ। हो गे नहीं कबाड़ा। मरो साले हा, तुमन जाव। हाँ, त संगवारी हो, देखत हो का, ए टुरा मन तो पी के सुत गे। अब मुही ला खतम करे लागही वीडियो ला। त सब्बो झन ला मोर दहन ले हैप्पी न्यू ईयर। अउ वीडियो कइसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू अउ लाइक सब्सक्राइब कर दोहू। धन्यवाद।